करे पासे बरादरी लतीफ के धरती ते यो वचन वचन या तो मरसू सिंध ने छो त ही कबीरो सदाई चढ़ा कयो हिन कबीले में केड़ा न जिंदा दिल माण्हू रहिया सावण फकीर सिंध जो ओलिया ओ नरपैत जो बादशाह हाफिज मोहम्मद भाई खासके नवा चको यार जयो चयो त पानी ते पानी थींदो पंहिंजो हाणे पानी थींदो गड न पंहिंजो पानी थींदो धार हुकूमत पानी थींदो ज़ालिम तोसां पानी थींदो तुंहिंजे हथ में न आहे पानी हमलो को हालानी जॾहिं अहिड़ा माण्हू तव्हांजी क़यादत कनि आहिनि ई अखियुनि वारा बहादुर ऐं दिलेर त पोइ सम्झो त उन माण्हू खे मान इज़त ॾियणु खपे हिन दुनिया में इनकलाबी तरीक़े से सियासी तरीक़े से असांखे किथे वधणो आहे छो लतीफ़ चयो आहे त बिड़िया मच्छरदार धागा थी नहीं छुट अॼु धारिया माण्हू असांजे ॻोठनि में शहरनि में असांखे अक़लियत में तब्दील करण जे लाइ अची चुका आहिनि ऐं इन करे असांजो मुतालबो आहे त धारियल माण्हुनि खे वोट जो हक़ न ॾिनो वञे धारियल माण्हुनि खे मिल्कियत ख़रीद करण जो हक़ न ॾिनो वञे ऐं वर्क परमिट जारी कई वञे त जीअं को बि धारियो माण्हू हिते वोट ख़रीद करे ऐं असेंबली जो मेंबर न थी सघे छो त हीअ धरती हीअ असांजो वतन आहे हीअ असांजी माउ आहे हिन माउ में हिन ज़मीन ते असीं घणा ॾींहं रहंदासीं 15 साल 20 साल 75 साल पर असांखे दफ़न हिन धरतीअ ते थियणो उन करे पंहिंजे धरतीअ वतन जे लाइ सोचणो उन करे असांखे पंहिंजे शहरनि जी पंहिंजे ॻोठनि जी मालिकी करणी आहे ॻोठ तव्हांजा मोर्चो आहिनि ऐं ॻोठनि में सारे माण्हुनि जी आमद बंदि करे ऐं हिते सारे माण्हुनि खे मिली वञे पहिरीं बार 1940 ते साईं जीएन सैयद उन करे सिंध ठाही हुई त असांखे वारनि जो ग़लबो हो ऐं उन्हनि असांखे तंग कयो पर उन खां पोइ असां सां छा शब्दो 1948 में कराची खे सिंध खां जुदा कयो 1954 में बंदूक काइम करे सिंध खे टस न कयो इन करे असां हिन धरती जो वारस आहियूं हिन सिंध जा वारस आहियूं पाकिस्तान जा काइम आहियूं सिंध जे माण्हुनि खे दीवार सां न लॻायो सिंध जो माण्हू पंहिंजे वतन जी पंहिंजे धरती जी जी हिफ़ाज़त कंदो उन करे असांखे लतीफ़ खे उन शाइरी ते अमल करणो त वाको हजमल आहे त सॼे वटे सॼा मन्नत जी काए सॼा में सार खे पर इहो करणो आहे जंहिं सॾु सुञाणी पीउ जो वांदी जे न वरनि त गुज़ारो थे कनि कूड़ी दवा दोस्ती उन करे कूड़ी दवा न हलंदी दवा हमेशह सच हलंदी इन करे ही जेको सराई साहब जंहिं नमूने सां ही सॼो गुलदस्तो ठाहियो आहे उन लाइ सराई साहब जस रहनि छो त अहिड़ा माण्हू तारीख़ में घटि पैदा थींदा आहिनि जेके पंहिंजे जान जो पंहिंजे जिस्म जो मिल्कियत जो कंहिं शइ जो ॾिसंदा कोन्हनि पर ॾिसंदा आहिनि असांखे पंहिंजे माण्हुनि सां पंहिंजे महबूबनि सां कीअं सौदो करिणो आहे उन्हनि सां छा हींअर ताज़ो या मिठो ऐं उन जा साज़िशी ऐं हवाई सिंध जे हिंदू भाइनि सां जेको ज़ुल्म जाती वरतन सिंध जा हिंदू भाइनि खे लॻाए सिंधी माण्हुनि खे अक़लियत में चेंज करण जी साज़िश कई वञे इन करे सिंध जा माण्हू हिननि साज़िशी एजेंसियुनि खां ख़बरदार थियो मज़ा करे उन्हनि सां साज़िश कई वञे ऐं सॼी फिलहाल ऐं तव्हां ॾिसो त हींअर